बोल ये राम पीर की जय झी गणेश ओ श्रीरामदेवाय नम वंदो प्रभु के चरण कमल चितलाय अर्थ धर्म प्रद मोक्ष फलु प्रयास जय यजमल सुत जय सुखदाम हित बोहित नाम जय देग तारे जय जय नेतल प्राण पियारे चौद सौ इकस शनिवार भादो दुज शुक्ल पखवारा लियो दवारकापति अवतारा प्रगट रण प्रभु पल नाम आई दुसुतदेख मा तु घबडाइ चमत्कार प्रभु प्रथम दिखावा पय उफनत करबडा उठावा धन्य पोकरण पावन धमा खेल जहाँ स्वयं राम कपड के घोडा उडदाय द के प्रभु बन्ध छुडाय सखा सङ्गखेल गेंद भेरवा भूमि पठाई खोजत गेंद चले राम पहुचे बलिनाथ सुदा बालिनाथ गिद पकराई, कहाँ पुत्र तुम जाप पराई, श्री गुरु बालनाथ बनावे, जिन कथा निज हाथ उठाए, कन्था की कन्था कीचत हार, प्रभु माया वश मीलन पार तब प्रभु की यो वेश विकराला चडलु करले भा वे माया बहुत दिखाई, चलिन न प्रभु सन्मुख चतुराई भैरव भीमकाय वनेव तुरत प्रभु दीन दयाला कृपा आपकी दैत्य सहारा तब गुरु आस वचन उचारा वत्स देत्य भूमि उजारी, नगर बसाय करो सुखकारि गुरु आज्ञा प्रभु नगर बसावा नगर चा नाम धरावा कृपा बोयता तर प्रभु किन्ह डुबत नाव ना तर दिन्ह भक्त पुकार कान में आई, ध्यानरूप रूप हरि राय सदा पथ तुम ही सुहावा प्रभु मिश्रि को लवण बना बन लाख घबड़ायो प्रभु की शरण कर आयो पाच पीर से आये देख प्रथम प्रभु को चक्राये थियो जीवित किन हो बिरन पीर मान प्रभु लिन्हो को जग में प्रभु पर चन्हारा मापति गुण सिन्धु अपारा प्रभु ने भोजन पात्र मगाये से पल में चल आये, एक देग में विविध प्रकारा पिरन रुची रुची किन्ह अहारा गर्व कियो पडिहार भारी सहन सके प्रभु ने जाधारी, मद मेटत प्रभु विलंबन लावे रत् जाफन्द छुडावे को परिचय बदलायो खारो सरवर नीर बनाय प्रभु ने जा धरतीोड धरा को नीर निकारो लूटी चोरन सगुना लुड़े जाय बचाई सगुना को उदास जब पायो शिक्र बाप जी पुत्र जिवायो दला सेठ को आप निरंजन कटे शीस में डाला जीवन अलख निरंजन ने जाधारि दुख भारी दीन दयालु कृपालु राम करे भक्त के पूरण कामा तुम कलयुग के प्रत्यक्ष देवा करे संत सुर चरण निशेवा जो नित उठ चाल सगावे ताके प्रभु सब काम बनावे जो इच्छा मन में जब लावे, जलावे प्रभुनि कृपा सफलता पावे प्रभुनी कृपा सफलता पावे जिन पर प्रभु करुणा करि बना राय, बनाय सेवा रिजत। कोमल सरल शुभाय बोलिए श्री रामदेव पीर की जय